नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज ये मैं ह आप मन ला लेके जात हवं, हमर गांव के माँ दुर्गा के विसर्जन होथे। तो अभी हमन ह, मैं अउ मोर माँ अउ हमर घर भतीजिन, हमन तीनों जात हन मंदिर अउ हमन पूजा करबो। तो हमर वीडियो में बना रहो, हमन पूरा वीडियो ला देखा। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ अभी दुर्गा चौक में, जेमे माता रानी की सेवा करत हवे। और संगवारी, मैं आप मन ला बता देता हूँ कि हमर गांव में विसर्जन होए के पहले ऐसी माता रानी की सेवा करथे, ताकि पूरा गांव के मन सकला जाए, फिर एक साथ विसर्जन करे बर ले जाए। अब मैं पहुंच गया माता रानी के पास। अब माता रानी के पास पूजा करे बर बैठ गए, माँ पूजा करत हवे। हमन सीधा पहुंच गए माता रानी से बूढ़ा देव मंदिर, जेना हमर गोंड़ समाज के मंदिर हरे। यहाँ हमन पूजा करबो और यहाँ हर चैत्र नवरात्रि और कुंवार नवरात्रि में यहाँ जोत बोआए जाथे। और संगवारी हो, मैं फिर से माता रानी के पास पहुंच गए, जहाँ जोत ला सजाए जात हवे। एला एखर सेती सजा संगवारी हो, यहाँ से पूरा गांव में घुमाही, गांव में घुमाए के बाद एला तालाब में विसर्जित करी जाही। और ओखर बाद तो संगवारी हो, मैं सीधा पहुंच गया सरस्वती चौक, जो बहुत अच्छा मूर्ति विराजमान करे जाथे। और संगवारी हो, मोला कॉल करके बोलिस हवे, फिर मैं यहाँ आया और वीडियो बनाए बर। और ये देखो संगवारी हो, यहाँ के जोत ह तैयार हो चुके हवे। और ये हरे हमर गांव के जो बैगा और मोर दादाजी हरे। तो संगवारी हो, ये अभी जोत ल मनात हवे, काबर कि पूरा गांव ल भ्रमण कराना हवे। लीजिए, तैयार हो गए हवे जोत ह। अब अपन मन ह सीधा निकलबो विसर्जन के लिए। तो अभी फिलहाल यहाँ से हमन ह पहुँचबो दुर्गा चौक में, और वहाँ दुर्गा चौक में जो माता रानी दुर्गा हवे, ओखर लिए वहाँ से अपन मन सीधा पूरा गांव भ्रमण के लिए निकलबो। तो फाइनली संगवारी हो, आप मन जो दृश्य ला सुन सकते हो। लीजिए संगवारी हो, हमन पहुंच गए दुर्गा चौक में। और दुर्गा चौक में हम पहुंचने से पहले यहाँ कलश ला उठा डरे रहिस हे, काबर यहाँ भी निकले का तैयारी पूरा हो चुकी रहिस हवे। बस हमर पहुंचने के इंतजार में रहिस हवे। तो या फाइनली हमन यहाँ से निकल चुके हवन। एक ठन अउ सरस्वती चौक हवे वहाँ पास, और वहाँ से भी मूर्ति उठा, वहाँ भी माँ सरस्वती की मूर्ति हवे, वहाँ के भी कलश के तैयारी हो चुके होही, ऐसे लगत हवे। और ये यहाँ मूर्ति ला उठाबो, और ये हरे हमर गाँव के बस। एखर में से आप मन ला इंटरव्यू दिखाऊँ संगवारी हो बीच में, तो हमर वीडियो में बस बने रहो और कॉन्टैक्ट जरूर जरूर हम नंबर ला दे देबो संगवारी हो। बस हमर वीडियो में बने रहो और देखत रहो और मजा लेवत रहो। कमेंट जरूर करो, लाइक, शेयर, सब्सक्राइब। तो आप मन देख सकत हो कि कैसे टाइप से हमर गांव में पुराना पारंपरिक तरह से मनाए जाथे। और हमर गांव में संगवारी हो, डीजे उजे तो नहीं लगे, बस ऐसे पुराना तरीका बाजा और जो ढोलक आथे, बस वही सिस्टम से हमर गांव में विसर्जन के लिए निकाले जाथे। आजकल कई गांव में संगवारी हो पूरा डीजे एक से एक आगे हे, वैसन टाइप से हमर गांव में नहीं निकले। अब आप मन देख सकत हो, पूरा गांव भर के मन यहाँ सकलाए हुए और देखे संगवारी हो, ये मन हरे हमर गांव के मुखिया, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उप सचिव, ये मन पूरा के पूरा हरे। और ये आप मन पूरा दर्शक दिखात संगवारी हो, हमन पहुंच गए अब एक ठन अउ सरस्वती चौक हवे वहाँ पर, और ये यहाँ के जोत निकलत हवे। और ये जोत ह, और यहाँ हमन अभी सीधा शीतला मैया के भ्रमण करबो। और ओखर पहले मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि संगवारी हो, मैं एखर पहली जो जस ग्रुप हवे, ओखर मन से इंटरव्यू ले रहे हूँ, ओखर वीडियो आप मन देखो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन ह एक ठन जस ग्रुप से अभी मिले हवन। बताओ, अउ ए जस के ग्रुप नाम बताओ, अउ कब से चालू होए हे, एकर नाम ला पहली बता दो। नमस्कार, आप सबो झन ला अउ जय माता दी। हमर ये जस समिति के नाम हे जय माँ शीतला जस सेवा समिति, ग्राम ढाबा गंडई। अउ हमर ये लइका मन हा जब से होश संभाले हवे, महू हा जब से होश संभाले हो, तब से हमर जेन पहिली के बुजुर्ग सियान मन गावत बजावत रहिसे, जी, जी। उंकरे संग में बैठ बैठ के उंकरे ला कुछ सीखन, कुछ धरन, ऐसे करके आज ये अतका बड़े ग्रुप हमर मन के तैयार होए हवे। जी, जी। अउ मैं आप सब ला बता देना चाहत हूँ कि हमर गांव में नवरात्रि दुर्गोत्सव के जो ये महापर्व है, लगभग 1980, यानी आज 43 साल हो गए कहना चाहिए, तब से हर्षोल्लास के साथ मनावत आवत है। पहले सियान मन बड़े हर्षोल्लास के साथ मनाए एला। अउ आज जब सियान मन ह हमन ला सौंप दे हे, तो ये महापर्व के उत्सव ला हमन सब मनावत आवत हन। अउ जे दिन ले हमर गांव में दुर्गा रखाथे, एकम से लेकर के जी, जी। पूरा त्रयोदशी, चतुर्दशी तक हमर गांव में नवरात्रि के धूम रहिथे। अउ पूरा नवरात्रि भर जी, जी, जी। एकम से लेकर के पूरा चतुर्दशी तक रंग रंग के यहाँ नाना प्रकार के सांस्कृतिक कार्यक्रम हो, चाहे धार्मिक कार्यक्रम हो, जैसे कि रामायण, महाभारत, झांकी, कई प्रकार के कार्यक्रम यहाँ संपन्न होथे, जेन लोगन ला सीख देथे। अउ आखिरी में त्रयोदशी के दिन भव्य दशहरा के महा आयोजन होथे, जेन म कला संस्कृति से जुड़े हुए, छत्तीसगढ़ के कला संस्कृति से जुड़े हुए कार्यक्रम आयोजित करथन गांव वाले मन ह, जेन समाज ला एक सीख देवय, अइसन कार्यक्रम के आयोजन हमर गांव में होवत आवत हे। अउ वैसे ये प्रकार से कार्यक्रम के नाम से हमर ये ढाबा जो गांव है, बहुत ही प्रसिद्ध है। बहुत ही दूर दराज से हमर गांव में आदमी यहाँ दशहरा महोत्सव के आनंद उठाए बर आथे। अउ आज जैसे कि आप मन, मैं आपसे चाहूँ निवेदन कि कैमरा में आप घुमा के दिखाओ कि आज विसर्जन के पूरा धूम हवे। बहुत ही बृहद संख्या में आज आदमी मन यहाँ माता विसर्जन के खातिर आए हवे। तो गांव से ही लगे हुए तालाब में एकर विसर्जन करथे। तो अभी जो नवयुवक के लिए कुछ शिक्षा देना चाहत हो आप? मैं तो हर लइका मन से ये निवेदन करूँ, चाहे वो पढ़े रहे, चाहे मत पढ़े रहे, तो जैसे कोई गीत संगीत कहीं भी हो, चाहे रामायण हो, चाहे नाचा के कार्यक्रम हो, चाहे जस झांकी हो, वो जगह जा जाके अपन सहभागिता देवय, वो चीज में जाके बैठे तो ओकर से ललक बढ़थे और ललक बढ़े के बाद वही आगे चल के एक बहुत बड़े कलाकार बनथे। पहले तो अपन नाम बताओ। मोर नाम है मोहन कुमार धनखड़। अच्छा। ग्राम ढाबा, हाँ। जिला केसरीगंज। जी, आप का हरो? माँ शीतला जस पार्टी। हाँ। और इस जस पार्टी में मैं हा जब से, मतलब, कहा जाए तो 7 साल की उम्र से मैं हा अच्छा, हाँ। आज जात हूँ मैं। बहुत, मतलब, पहले के जब रति राम जी रहिस हे, जो बहुत जबरदस्त ढोलक बजाए। ऐसे का? हाँ। हाँ, बहुत ही गजब के बनाए। ओकर से प्रेरणा लेके मैं हा, मतलब, ओकर संग में जाना, और मोला तो ज़्यादा गाए बजाए नहीं है, लेकिन हल्का फुल्का मैं हा सीखे हूँ। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। और ओकर बाद से वहाँ से लेकर आज मोर 39 साल की उम्र हो गई, तब तक मैं भी सेवा बजाता हूँ, उम्र के दम तक। तो आगे अभी जो लइका मन हवे, ओखर प्रति कुछ अउ? वो मान लीजिए, ओखर मन के लिए मैं बहुत बढ़िया बात बोलना चाहता हूँ कि छोटे छोटे जो लइका मन है, हाँ। ओमन ला ये सब चीज में इंटरेस्ट लेना चाहिए। चाहे कोनो ला झुमका बजाए लगथे, हाँ, कोनो ला ढोलक बजाए लगथे, तो जी, जी। छोटेपन से ही आदमी सीखथे, बड़े होके नहीं सीखे हाँ, हाँ, कोई चीज ला। तो शुरू छोटेपन में लगन जब लगाबो ना, त वो आगे जाके हमर जो माँ सरस्वती कंठ में बैठथे, हाँ, वो हाँ। बहुत आगे जाके हमला फायदा दिलाथे। जी, और बहुत एक अच्छा कलाकार बने में भी छोटेपन से ही आगे बढ़थे आदमी। जी, जी, तो ओखर लिए ओला ज़्यादा इंटरेस्ट छोटे में ही लेना चाहिए। ग्राम ढाबा के जो मुखिया हवे, सियान हवे, ओकर से अभी बात करबो। ये ग्राम ढाबा में कैसे टाइप से होथे, उत्साह के साथ दुर्गा और विसर्जन, हाँ, दशहरा भी होथे, ओकर बारे में हम पूछबो कि यहाँ कब से होवत हे और कैसे कैसे होवत हे, एकर बारे में। पहली तो अपन नाम बताओ, और आप ग्राम ढाबा के आप कौन हरव? मैं गोविंद राम धनखड़। हाँ, हाँ। ग्राम पंचायत ढाबा। हाँ। सर्वसम्मति से हाँ। दुर्गा उत्सव समिति के पहला अध्यक्ष चुने गए हैं। अच्छा, हाँ, हाँ। ये लगातार 15वाँ वर्ष से चालू है। तो अभी यहाँ दसेला कतेक दिन से होवत हवे? दसेला करीब करीब हमार सियान मन के पूर्वज के समय से चले आत हे। अच्छा, हाँ, हाँ। पुराना बुजुर्ग रहिसे। हाँ, हाँ। ओमन चले गे, 43 साल के करीब करीब हो गे। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो आगे आप मन जो हमर जो नवयुवक साथी आवत हवे, ओकर लिए कुछ शिक्षा देना चाहत हो आप? हमन ह सब ला साथ में लेके चलथन। हाँ। और युवक मन ला, हाँ, सामने लाथन, आगे लाथन। हाँ। और हमारे यहाँ जो ये सब कार्यक्रम है, हाँ, हाँ। जी, जी। ग्राम पंचायत ढाबा से हूँ। हाँ। और ग्राम समिति में मुझे सचिव पद का दायित्व मिला है। जी, जी, जी। वर्तमान मैं बोधराज। तो आप ये गांव में जो कार्यक्रम होथे, ओकर बारे में कुछ बताओ। आज का कार्यक्रम, अभी नवरात्रि का पर्व है। जी, जी, जी। और नवरात्रि पर्व में ये लगभग 40-43 साल से हमारे गांव में, हाँ, हाँ। माँ देवी विराजमान हो रही है। अच्छा, अच्छा, हाँ। उसी के कार्यक्रम में आज सरोवर विसर्जन में हम सब गांव वाले इकट्ठा होके, हाँ, हाँ, जी। माता रानी को विसर्जन के लिए यहाँ तालाब में आए। जी, जी। संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगिस हे? अगर वीडियो अच्छा लगिस हे संगवारी हो, तो लाइक करहू और साथ ही साथ संगवारी हो, हमर वीडियो ला शेयर करहू और हमर चैनल में नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। तब तक के लिए जय श्री राम, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।